लामसोखौ जतनो म लेक्चारो जों दिनै सालायनाय बेलायनो खायसे इन्टारेस्टिं स्कुल्स इन्डियान फिलसफिनि बिसिंखौ आबो हंखे बुद्ध दर्शन एबा बुद्ध फिलसफिनि फाउन्डार हंखे गौतम बुद्ध बिनि मुं बुद्धया जेरै पूर्वबनो सिद्धार्थ गौतम हिनै रिंजागो फियाबाबो उलो एनलाइटेनमेन्ट मामोन उलो बनो बुद्ध हिनै मुं रिजागो ब आसाइखा एराउन्ड और सिजाक दङ 6th सेन्चुरी BC प्राय 600 बोसोरनि सिगां जिसु ख्रीष्ट आसायनानै 600 बोसोरनि सिगां ब आसाइखा नेपालनि कायसा लुम्बिनी कायसा जागा दङ नेपालनि ब जागायाव आसायो ओंखाय जों तेबो साइमानो और सिजाक जैन फिलसफिनि जे फाउन्डार महावीर बरक बाय बाक्साना बाक्सा बब जिसु ख्रीष्ट आसायनानै 600 बोसोरनि सिगां ब आसायो इनके गौतम बुद्धनि बुफांगे खरकसा किंग एबा राजा बिनि मुंके शुद्धोधन ते बुमानि मुंके माया देवी ते बुद्ध फिलसफी बुद्ध दर्शननि जे धर्म ग्रन्थ आबो हंके त्रिपिटक त्रि माने कायथाम न हिनो गारो पिटक कायथाम दङ पुइला हंके विनय पिटक 2 नम्बर हंके सूत्र पिटक नम्बर 3 अभिधम्म पिटक विनय पिटक हंके तामो विनय ककनि कक मांके विधि बा नियम एबा रायदा गोबां रायदा आ विनय पिटक सिजाक दङ अ रायदानि बिसिंतै जे डिसाइपल दङ फोरोंजागो हंके नम्बर 2 सूत्र पिटक सूत्र ककनि कक मांके गल्प एबा कथमा स्टोरी गोबां स्टोरी दङ आरो सिजाक सूत्र पिटक आ स्टोरीनि बिसिंतै बरनो डिसाइपल दङ फलोअर दङ फोरोंजागो हंके आजे सूत्र पिटक ते बिनि कायबा बेदक दङ आबो हंके दीर्घ निकाय नम्बर 2 मज्जिम निकाय नम्बर 3 अंगुत्तर निकाय नम्बर 4 संयुक्त निकाय ते नम्बर 5 खुद्दक निकाय आज सूत्र पिटक नि बिसिंगनते कायबा दङ बक्च हंके नम्बर 3 हंके अभिधम्म पिटक अभिधम्म नि कक थाइकनि कक मांके कुबुई एबा सत्य हंके आ अभिधम्म पिटक गोबांमा कुबुइनोबो भाइगे जों वान सुनानि आबोर फोरोंजागो हंके ब खरकसा एथिकेल टीचार जेरै फुरनोबो बेलाय खेवाना जागो ओ हायंगो अ संसार आसाय फायै बरर साफार मा खायो दुख मानो सेकेंडे घंटाय चिनि डे टू डे लाइफ आसे फैगेंगे न दुख हंगे जों दुखनि बाहायके यकनाय आबनो तै ब चेरै न हते बेलाय न वान सुगो तै वाना जागो आबन बागैनो ब बिनि जे पुरो 29 इयर्स ओल्ड उंगो 29 BC उंगो आबुर ब नकनि बसा बिहिक ते बुमा बुफा जतन याकारै ब कायसा एथिकेल लामाव हिमनानि चेंगो बिनि नाहार मुं कायसा न बेलाय न कराक आबो उनके तिनि बरौ रंग ओ लागमाव दुख न हते बाहायके फियगनानि आबन बिनि नाहार मुं आबन बागै ब 29 इयर्स ओल्ड ब नक याकारि थांगो नक सिमि याकारि ब आबन लगी गोबांमा ब जे कक काहाम न कबि कक न ब पिरनानि बागै चेंगो हंके ब आबन लगी
chini je wan sung mani chini khao je hamiat wan sung mong naislema jolima khamaima abahai gobang ma naislema rong no ati khamaima je hamia wan sung rong no bo bini khani simi norna ni jengo te buino bo abahai ke je kubui kok thaino piro ka abahai kok thai je pir mani abo nepalo simi tonglia lumbini jaga simi tonglia abo gobang ma jaboi pirjakting thaka ora naidi Brahmodesh Tibet Chin Japan Malay Sumatra Java Korea abahai gobang ma thairogo tongkasang ni je kok rok aje kubui kok thai rok bo pirjaktei ungthamai kya teruk teruk engke sengora salayan tesa paithago abo engke bo Gautam Buddha bo thika thaiman ulo bini je disciple gobang ma bedago kaglai thangka Gautam Buddha apuru jepuru kok kaham piri tongo kok kesang kok kaham piro apuru pia bini mungsati bijak sijak kri bo thaiman ulo se bini je follower rok shishya rok bini je kok rok no message rok no sinani jengo engke aba haike no bo thaiman ulo bini je followers rok je disciple rok shishya rok kaglai thangka kaglai mani bisingo seng nae no kaibasa kaglai kha seng dormone dik theke semor nugo kaini tongo kaisa angke hinojan te kaisa angke mohajan tabo hinojano hangka belai no kerak bong raite rok belai no kerak khai borok abno ma maniu tuima tongo hangka aje hinojan ni je ধর্ম গ্রন্থ তমনি আবো অঙ্কে যে ধর্ম সাহিত্য আর সম্প্রদায় নিয়ে আবো পালি ভাষা বাই সৈজাক গেতে গেছে এনকে মহাজান যে আবনি যে সাহিত্য বিনি যে সাহিত্য অঙ্কে আবো যে ধর্ম সাহিত্য আবো অঙ্কে সংস্কৃত ভাষা বাই সৈজাক মেন অর বিনি ডিসাইপল বুদ্ধ ধর্মনি আবো বাক কাইনে বিন বেটে কাইনে hinojan bai mohajan phiaba abono karibo bini teibo gobangma bedek kaglai thangka engkai buddha dharma abo kaisa universal religion buddha religion abo kaisa kono sampraday kono kaisa dopha hoda jati o abo aribo ni bisingo tongya abo jotoni bagai no abo kaisa universal kaisa sarbojonin dharma hinjago engkai ini lecture asuno mo belai interesting sang uli lecture bini tebo details kaisa ke belai kalai ke sukrubi salaya no engkai tini lecture asuno jotono no hamba